दत्तं ज्ञान परमेश्वरः गुरुवासवासरे संसारकायमासनं सर्वयानासनार्थे पाद्यतमं पहिलो कटुराको योगा कृष्णोयगं निर्मलं च सर्वसौगत संयुगं पादप्रक्षालनार्थाय दत्तं मे प्रतिक्रियतां गुरुवासवासरे संसारकायमः पाद्यतमं सर्वे अर्घ्यतमं दूसरो चंद्रशेखर शंकर मुखे आत्मजलम समर्पयामि स्नान्यं जलं गंगा सरस्वती देवा पयोस्मि नर्मदारे स्नापितोऽसि मया देवा सह शान्ते गुरुस्वामी गुरुवासवासरे सदाशिवाय नमः नमः स्नान्यं जलं समर्पयामि व्यक्ताव्यक्तगुणोत्तरं सुवदनं सर्विंशतत्वाधिकां तस्मादुत्तरत्वमक्षममिति ध्येयं सदा योगिवे वन्दे तामसवर्जितेन मनसा सूक्ष्मातिसूक्ष्मं परां शान्तं पञ्चममीश्वरस्य वदनं तं व्यापितेजोमयं पूर्ववक्त्राय ध्यानं समर्पयामि अथ पयः स्नानं तो होइन स्टिल बन्न त लामो त्यो क्या अरे पञ्चपातमा अलिकति घिउ लामो छ थोरै तामाको भाँडामा बाहिर पनि ऊ हाल्नु दुध हाल्नु यहाँ अलिकति के हाल्छ थोरै थोरै अब दुध हाल्नु तामाको भाँडामा दुध हालेर खायो भने त्यो पैसा अलिक हाल्नु आधा बस पयस्तुदेव सहसंगमजं पयः स्नानं समर्पयामि भगवते ते सामदाशिवाय नमो नमः पय अथ पय स्नान छोडिदिनु पय स्नानान्ति अब शुद्ध जल त्यही अङ्करा पढे हरे राम शुद्धबाला सरस्वतबाला मणिबाला तास्मिना दधिष्ठान पूर्वे हस्तपुष्पमादाय ध्यानं कुर्यात् आत्मफुलले हात जोड्नु पर्यो बराबर बनाएर मात्रै हो हैन संवर्ताग्नितरित प्रतप्त कनकस्पर्शिते तोरुणां गम्भीरस्मृतिने सिद्धो गदजनस्प्रोद्भासिताम्राधरं बालिन्द्योदिलोलपिङ्गलजटां भारप्रवद्धारोगां वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितां पूर्वमुखं शूलिना पूर्वक्राय ध्यानं समर्पयामि अथ दधिस्नानं रुद्रवडा कति दुईटा एउटा चारटा एउटा हजुर दही त्यो हैन दही हजुर भिडियो दधिग्रामोघारिकं विष्णुरसुवादिनः सुरवीनों काकरणदाय गुंखिदारिकत्तं काकरणपुराय गुंखिदारिकत्तं ओम भूर्भुवस्वाहा श्री समस्ताशिवाय नमः दधिस्नानं समर्पयामि भयो दधिस्नानान्ते पुनः शुद्धोदकस्नानं सबै मैं आज मामले तू करूँ मैं करूँगा ए शुद्धोदकस्नान शुद्ध पानी आदि अरे हम आसवाला आसवाला होमवाला तासुनाः सेता जगन्नाथ पशुधरणा जामा अवलितान वरुद्राः वाजन्याः शुद्धोदकस्नानान्ते अध्यायम् आत्मप्रचले आजुर्वस लालेया बिंदु कुंदल धवलम हेलो मामा भस्माभ्यंकरम मंगते हदहनं ज्वालावनीलोचनं ब्रह्मेन्द्रादि मरुद्गणे स्तुतिबले रव्यरचितं योगे वन्देहं सकलं कलङ्करे हेलो पाले फोन हो क्या हो यसो यसको मन पकाउनु लाग्यो हो हजुर यहाँ सुन्नु पर्छ और मेरो काम छैन नि मेरो काम
अभ्याङ्गस्नानं समयामि स्नानान्ते भयो स्नानान्ते पुनः हजुर बस्ने यहाँ इँटा खाँदै त दिलाई कालाभ्रभ्राञ्जनान्तलनिभं व्यावृतबिङ्गेक्षं कण्डेन्दोदयमिश्रितां सुदर्शना रुद्विन्नदं सागरं सर्वप्रोदकपालशुक्तिसकल व्याकीर्ण